श्री रामकृष्ण मानस परिवार, ग्राम बेलर, पोस्ट चंडी, विकास खंड भरतपुर के ओर से छल कपट ल छोड़ के दोनों हाथ ल जोड़ के साष्टांग प्रणाम करत हों, सास स्वीकार करो। दाई हो, भैया हो, ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है प्यारे। आदरणीय अध्यक्ष महोदय, रामायण सिराही तभे जाबे, ठीक है, पूरा सुन ले। ये जिंदगी कोई ठिकाना नहीं है। 4 दिन की जिंदगी फिर अंधियारी। एक बार वो अच्छा से, 4 दिन की जिंदगी फिर अंधियारी। ये तन के कोई गारंटी का बहिनी? ये तन के कोई गारंटी का वो? अरे हाँ या ना? ये मोबाइल के गारंटी है? हाँ, ये मोबाइल के गारंटी है, 2 साल के कंपनी वाला मोला गारंटी दे। ये 3000 मोबाइल के गारंटी है, लेकिन ये कई करोड़ तन के गारंटी 2 मिनट के नहीं है। कितना बड़े बात है। काबर, काबर? जब आएगा बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा। जब ओकर बुलावा आगे बहिनी, त ते कोई भी स्थिति में रह, तोला जाय ल पड़ही। ते मेड़ पार में रह, तरिया पार में रह, नदिया पार में रह, मोटर कार में रह, ते कोई भी स्थिति में रह, तोला जाय ल पड़ही, मने जाय ल पड़ही। मान ले जा, ए बहिनी, मान ले जा ते भात खात हस, रखिया बरी संग में। बहू काय अब्बड़ मिठावत हे, दू ठन अउ दे तो। ओतकी बेर तोर मस्त खावत हस, खावत हस, अउ ओती ले यमराज के दूत आगे तोल लेगे बर, अउ ते खातेच हस, खात हस, खातेच हस, खातेच। ते कहि डरबे का राहत दू ठन बरी बांचे गा कहिके। चेतिया दिही लखन से रामचंद्र की जय। उसके घड़ी में 1 सेकंड आगे, 1 सेकंड पीछे नहीं है। तभे कथे घड़ी के कांटा कस, जितनी चाबी भरी राम ने, उतना चले खिलौना। रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना। ये जिंदगी प्यारे, अब अइसना जिंदगी में हम सब राम कथा के लिए बैठे हन। ये का हमर मन के विचार हे का? नहीं, बल्कि वो राम जी के कृपा हे, जेकर कारण से राम कथा के पंडाल में बैठे हन। एक बार अपन अपन लिए जोरदार ताली बजाओ। नहीं तो का करबे बहिनी, इहाँ तो सब टेंशन भरे जिंदगी हे। चांटी से लेके हाथी तक, हाथी से लेके केकरा तक, केकरा से लेके सर, सर, हेलो, सर जी, आदरणीय जी, आयोजक, सुन ना, एला थोड़ा बाद में करते हो, थोड़ा सा निवेदन, हाथ जोड़ के ना, थोड़ा बाद में कर दिया होगा। हाँ, निवेदन है। ये जिंदगी बहिनी, चांटी से लेके हाथी तक, हाथी से लेके केकरा तक, केकरा से लेके मेकरा तक, कोतरी से लेके कोतरा तक, डोकरी से लेके टेंशन में। नहीं बता दो, अतका झन बैठे कोन आराम से हे ये जीवन में? अच्छा, एक तो हिसाब लगा ले, दौड़े में ज्यादा आराम है कि रेंगे में? कइसे रे गोठियाव? रेंगे में। अच्छा, रेंगे में ज्यादा आराम है कि एक जगह खड़ा होने? खड़े होने में। खड़ा होने में ज्यादा आराम है कि बैठे में? बैठे में। बैठे में ज्यादा आराम है कि लेटे में? लेटे में। लेटे में ज्यादा आराम है कि सूते में? सूते में। दौड़े में ज्यादा आराम नहीं, रेंगे में। रेंगे में ज्यादा आराम नहीं है, खड़ा होने। खड़ा होने में ज्यादा आराम नहीं, बैठे में। बैठे में ज्यादा आराम नहीं है, लेटे में। लेटे में ज्यादा आराम नहीं है, सूते में। अच्छा, अतका झन बैठे हो, तुम विचार लगाओ, सूते में ज्यादा आराम है कि मरे में? हैं? सूते में। ये सुतैया के नहीं है ठिकाना, हरि भजन सुतैया के नहीं है ठिकाना, हरि भजन। जो सो गया वो, और जो मर गया वो मर गया, तो आराम किसको है? This is my question. जिसके हृदय में, जिसके हृदय में राम नाम बंद है, जिसके हृदय में राम नाम बंद है, उसको हर घड़ी आनंद ही आनंद है, उसको हर घड़ी आनंद। अउ जेकर हिरदय में रामे नइ हे, माने ओकर जिंदगी हराम हे। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। तो इसलिए सुबह हो शाम, कृष्ण कहवे राम, दो अक्षर का प्यारा नाम, कृष्ण कहवे राम। तो चलिए, कथा प्रसंग शुरुआत करे के पहिली 2 मिनट राम नाम संकीर्तन कर दे। दोनों हाथ ला खोल लो ताली के साथ, मुख से हरि राम। चलिए, गोविंदा नाम हरि हरि, गोविंदा नाम हरि हरि, गोपाला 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 नाम हरि हरि। बोले वृंदावन बिहारी लाल की जय हो। आजा, एती आ, ए गोविंदा। ले लिया घाटर रात बाबा, ले पापा, आशीर्वाद। लखन सेरा, नानू के तरफ से भगवान राम जी के चरण कमल में अर्पण करें। सादर आशीर्वाद। लखन सिया रामचंद्र की जय। ये जिंदगी प्यारे, अउ अइसना जिंदगी में हम सब राम कथा के लिए जुड़े। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आइए, भारत के दू महाकाव्य बहिनी, एक ठन ल कथे महाभारत अउ दूसरा ल कथे रामायण। श्रीमद् रामचरित मानस। अइसा रे बहिनी, ये रामचरित मानस ल बड़े बड़े व्याख्याकार, बड़े बड़े टीकाकार, बड़े बड़े वैज्ञानिक शोध करे कोशिश करिस, कतको झन एकर अर्थ निकाले कोशिश करिस, बड़े बड़े टीकाकार। रामचरित मानस के अर्थ निकालत निकालत, अर्थ निकालत निकालत कतको अर्थी निकल गे, लेकिन रामचरित मानस के अर्थ निकाल सके। आवा, कवि न हों मैं चतुर।